ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह लोगन मन ले खादी कपड़ा अउ हाथे ले बने जिनिस ला अपन जीवन म शामिल करके ए तिहार बार के मउका म आत्मनिर्भर भारत बनाए के संकल्प ला मजबूती दे के आग्रह करिन। मुख्यमंत्री ह बेमेतरा जिला अस्पताल म ऑक्सीजन प्लांट के संगे डायलिसिस सुविधा के शुभारंभ करिन। सीटी स्कैन मशीन लगाए बर घोषणा घलो करिन। अउ कोरोना महामारी ला देखत शारदेय नवरात बर प्रशासन ह दिशा निर्देश जारी कर दे हे। डोंगरगढ़ म मां बमलई के दर्शन बर श्रद्धालु मन ला ऐप के माध्यम ले रजिस्ट्रेशन कराए ला पड़ही। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ए सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय, छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091, संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ले खादी कपड़ा अउ हाथे ले बने जिनिस ला अपन जीवन म शामिल करके ए तिहार बार के मउका म आत्मनिर्भर भारत बनाए के संकल्प ला मजबूती दे के आग्रह करिन हे। एक ठिन ट्वीट संदेश म श्री मोदी ह किहिन कि लद्दाख के लेह म खादी ले बने विश्व के सबले बड़का भारत के राष्ट्रीय झंडा ला प्रदर्शित करना महात्मा गांधी ला विशेष श्रद्धांजलि हवय, काबर कि ओमन ला खादी ले बहुते लगाव रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बेमेतरा दौरा के दूसर दिन आज जिला अस्पताल जगह म 1 करोड़ 1 लाख रुपया के लागत ले बने 500 एलपीएस क्षमता वाले ऑक्सीजन प्लांट के लोकार्पण के संगे डायलिसिस सुविधा के शुभारंभ घलो करिन। उहें, मुख्यमंत्री ह जिला अस्पताल म सीटी स्कैन मशीन लगाए बर घोषणा करिन हे। ए मौका म राखे गे कार्यक्रम म बोलत मुख्यमंत्री ह किहिन कि ऑक्सीजन प्लांट, डायलिसिस मशीन अउ सीटी स्कैन के सुविधा ले अस्पताल मन म इलाज अउ बने ढंग ले होही। राज्यपाल अनुसुईया उइके ह किहिन कि हरेक परिवार के सदस्य ल अपन सियनहा महतारी बाप उपर विशेष ध्यान दे के संगे उंखर मान सम्मान बनाए रखना चाही। आज राजधानी रईपुर म राखे गे बहू रानी सम्मेलन कार्यक्रम म बोलत राज्यपाल ह किहिन कि सियनहा मन के ध्यान राखे ले वृद्धाश्रम जइसन जगह बनाए के जरूरत नइ पड़ही। संगे ओमन किहिन कि महतारी बाप ल घलो अपन लोग लइका ल सुग्घर संस्कार देना चाही। राज्यपाल ह किहिन कि बाबू लइका म अइसन संस्कार डालें कि ओहा हरेक नारी परानी ला मान देवय। सुश्री उइके ह माई लोगिन मन के पढ़ई लिखई बर घलो जोर दीन, जेखर ले समाज अउ देश ला आगू बढ़ाए म ओमन भागीदार बनय। स्वतंत्रता के 75वां बछर मउका म होवत आजादी के अमृत महोत्सव आयोजन के दौरान नीति आयोग ह देश के 75 झिन सफल महिला उद्यमी मन ला सम्मानित करही। नीति आयोग ह वुमन ट्रांसफार्मिंग इंडिया पुरस्कार के शुरुआत 5 बछर पहिली करे रिहिस। एती छत्तीसगढ़ के बालोद म काली राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती मउका म स्वच्छ भारत दिवस राखे गे रिहिस। एमा साफ सफई म योगदान देवइया जिला के 17 ठिन महिला समूह मन म सम्मानित करे गिस। ए मउका म गंवई जगह ले आए माईलोगिन मन बतइन कि ओमन अपन गांव ला साफ सुथरा राखे बर हफ्ता म 2 दिन दुवारी दुवारी जाके कचरा सकेलथें, तहां बाद म ए कचरा ला अपशिष्ट प्रबंधन ले खातू बनाए जाथे। उहें, आजादी के अमृत महोत्सव के चलत दुरूग जिला के भिलाई म सामाजिक संगठन अउ अर्धसैनिक बल ए दूनों के संघरैती म रक्तदान शिविर राखे गिस, जेखर उद्देश्य लोगन मन ला देश के प्रति एकजुट रहे के आरो देना रिहिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि माओवाद प्रभावित जगह म राज्य सरकार ह विकास, विश्वास अउ सुरक्षा के नीति अपना के ए क्षेत्र म काम करत हे अउ ए जगह मन म शिक्षा, स्वास्थ्य अउ रोजगार के संगे कई ठिन जन कल्याणकारी कार्यक्रम ल प्रभावी रूप ले लागू करे जात हे। एखर ले माओवादी मन ले लोगन के मोहभंग होवत हे अउ ए बेरा माओवादी हलचल ह कमती होए हे। ए बात ल श्री बघेल ह आज एक ठिन निजी समाचार चैनल के एक कार्यक्रम म बेमेतरा जिला मुख्यालय ले वर्चुअल माध्यम ले बोलत बेरा किहिन। मुख्यमंत्री ह अभिनेता अमिताभ बच्चन के एक ठिन सवाल के जवाब म बतइन कि माओवाद प्रभावित क्षेत्र म स्वास्थ्य सुविधा मजबूत करे बर डॉक्टर अउ स्टाफ के नियुक्ति करे गे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार के नीति अउ कार्यक्रम ले माओवाद प्रभावित क्षेत्र के रहवइया मन के जीवन म बड़का बदलाव आवत हे। देश म अब तक 90 करोड़ 51 लाख ले जादा कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के मुताबिक, पाछू 24 घंटा के दौरान देश भर म 73,76,000 ले जादा टीका लगाए गिस। इही बीच, छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के दर ह सरलग कमती होवत हे अउ पॉजिटिविटी रेट ह गिर के 0.05 प्रतिशत म पहुंच गे हे। उहें, राज्य म काली कोरोना संक्रमण के आठ ठिन नवा मामला आए हे, जेमा ले दू ठिन राजधानी रायपुर के हरय। फेर प्रदेश के 23 ठिन जिला म काली कोरोना संक्रमण के एको ठिन मामला नइ मिले हे। ए बेरा 265 झिन कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज प्रदेश के अस्पताल या फिर होम आइसोलेशन ले घरे म चलत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार डहार। अवइया 7 अक्टूबर ले शारदेय नवरात चालू होही। कोरोना महामारी के सेती नवरात बर प्रशासन ह दिशा निर्देश जारी करे हे, जेमा ए बछर बीते साल ले जादा छूट दे गे हे। निर्देश मुताबिक पंडाल म मूर्ति बैठाए बर 8 फीट के ऊंचाई राखे गे हे। उहें, पंडाल म एके बेरा 50 ले जादा मनखे नइ रइही अउ एखर लंबाई चौड़ाई 15 बाई 15 के रइही। पंडाल के आगू 500 वर्ग फीट के खुल्ला जगह रहना जरूरी हे। फेर मूर्ति बिराजे अउ विसर्जन बेरा प्रसाद नइ बांटे जाही। इही बीच, डोंगरगढ़ म मां बमलई के दर्शन बर श्रद्धालु मन ल ऐप के माध्यम ले रजिस्ट्रेशन कराए ल पड़ही। फेर मंदिर पहुंचे बाद ओमन 72 घंटा आगू के कोविड-19 जांच के निगेटिव रिपोर्ट उहां दिखाए के संगे वैक्सीनेशन सर्टिफिकेट घलो दिखाए ल ओमन ल पड़ही। एखर बादे ओमन ल दर्शन के परमिशन दे जाही। उहां पदयात्रा, मेला, मीना बाजार अउ झूला ऊपर प्रतिबंध रही। संगे ए बछर घलो डोंगरगढ़ बर स्पेशल ट्रेन नइ चलही। राज्य खेल अकादमी बहतराई बिलासपुर अउ स्वर्गीय कोदूराम वर्मा स्मृति धनुर्विद्या अकादमी रायपुर म प्रवेश बर खिलाड़ी मन ल राज्य स्तरीय चयन ट्रायल के आयोजन अवइया 7 ले 13 अक्टूबर तक बिलासपुर म करे जाही। एमा जिला स्तर म आयोजित चयन ट्रायल प्रतियोगिता म चयनित खिलाड़ी ही भाग ले सकही। ए चयन ट्रायल दू चरण म आयोजित करे जाही। पहली चरण म हॉकी अउ एथलेटिक्स, उहें दूसर चरण म तीरंदाजी के ट्रायल करे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य डहार ले आईटीआई पास लइका मन के ट्रेनिंग ला अउ जादा बढ़ावा दे बर काली 4 अक्टूबर के आईटीआई माना, भिलाई अउ बिलासपुर म अप्रेंटिसशिप मेला के आयोजन करे जाही। रिटायर उप पुलिस अधीक्षक प्रवीर चंद तिवारी के काली उपचार बेरा रईपुर म निधन होगे। दुरूग म पदस्थ रेहे श्री तिवारी ह बीते 30 जून के उप पुलिस अधीक्षक क्राइम के पद ले रिटायर होए रिहीन। अउ रायगढ़ जिला के खरसिया पुलिस ह सोना चांदी के व्यापारी ले होए लूट के मामला म तीन झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे, जेखर मन तिर ले गहना गूठा अउ घटना म बउरे एक ठिन फटफटी बरामद करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह लोगन मन ले खादी कपड़ा अउ हाथे ले बने जिनिस ल अपन जीवन म शामिल करके ए तिहार बार के मौका म आत्मनिर्भर भारत बनाए के संकल्प ल मजबूती दे के आग्रह करिन। मुख्यमंत्री ह बेमेतरा जिला अस्पताल म ऑक्सीजन प्लांट के संगे डायलिसिस सुविधा के शुभारंभ करिन। सीटी स्कैन मशीन लगाए बर घोषणा घलो करिन। अउ कोरोना महामारी ल देखत शारदीय नवरात्र बर प्रशासन ह दिशा निर्देश जारी कर दे हे। डोंगरगढ़ म मां बमलई के दर्शन बर श्रद्धालु मन ल ऐप के माध्यम ले रजिस्ट्रेशन कराए ल पड़ही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।